ॐ हरिः ॐ सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्षः सहस्रपातः सभूमिगुं सर्वतः तितिशतसाङ्गुलं ॐ हिरण्यवर्णां हरणे सुवर्णरजस्रजां चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो मावहौ नमस्ते रुद्रमन्यवौतो दैहवे नमः बाहुभ्यामुदते नमः ॐ त्वं स्वाहा त्वं स्वदा त्वमयि षटकारश्वरात्मिका सुधा त्वमक्षरी नित्ये तथा मात्रात्मिका स्थितां भुर्वस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः ध्यानं समर्पयामि हरि ओं मां परस्मोऽस्मि शमानानामुद्यता सूर्य इमम् इष्टां यो मा कश्चाभिदासति हरि ओं मां पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च वाप्यं मा उदामृतत्वशेषानुदन्नेनातिरोऽतीवं तां मावजातवेदो लक्ष्मीमनभगामिने यस्यां विरन्द्यं विन्देयं कामस्वं पुरुषानहम् जामि पुङ्गिरिशन्तहस्ते बिभर्खस्तवे शिवां कृततां कुर्माहि पुंसीः पुरुखं जगदं त्वयि तद्धार्यते विश्वं त्वयि तत्सृज्यते जगत्त्वयि तत्पाल्यते देवी त्वमस्यन्ते च सर्वदा पूर्वस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः आसनं मनसा परिकल्प्य समर्पयामि हरि ओं ममेतावानस्य महिमा दोऽध्यायांश पूर्वापादोश्च विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवे ॐ अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवये शर्मा देवीं जुषतामों भूर्भुवस्सुवः जामि पुङ्गिरिशन्तहस्ते बिभर्खस्तवे शिवाङ्कृतताङ्गो मायुं जामि पुङ्गिरिशन्तहस्ते बिभर्खस्तवे शिवाङ्कृतताङ्कुयि मायुंसीः पुरुखं जगद त्वयि तद्धार्यते विश्वं त्वयि तत्सृज्यते जगत्त्वयि तत्पाल्यते देवी त्वमस्यन्ते च सर्वदा ॐ भूर्भुवस्सुवः श्रीशाम्ब सदा शिवाय नमः पादयोः पाद्यं समर्पयामि हरि ओम् ॐ हरिः ॐ ॐ त्रिपादूर्ध्वोदयित्पुरुषः पादोषेहा भवत् पुनः ततोऽपिकं विक्रामदशाश नानशने अभि ॐ कां सोष्मितां हिन्नप्राकारामाद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवये श्रियं ॐ हरिः ॐ त्वयि तद्धारिति शिवं भूर्भुवस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः हस्तयोरर्घ्यं समर्पयामि हरि ओं ॐ जामि पुङ्गिरिशन्तहस्ते बिभर्खस्तवे ॐ शिवेन वचसा त्वा ग्रीशाक्षावदामसि यथा नः सर्वमिज्जगत् यक्ष्मगुं सुमना असत विसृष्टौ सृष्टरूपा त्वं स्त्रीरूपा च पालने तथा संविद्रूपान्ते जगतो वस्य जगन्मये भूर्भुवस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः हस्तयोरर्घ्यं समर्पयामि हरि ओम् ॐ देवस्य त्वा सवितुः प्रश्वेष्मिनोर्बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्यां भूर्भुवस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः मुखे आचमनीयं समर्पयामि हरि ओम् ॐ पयः पृथिव्यां पयोखदीकूपयो दिव्यन्तरिक्षे पयोदाः पयश्वतीः प्रदिशा सन्तु वय्यम्बा ॐ कामधेनुसमुद्भूतं सर्वेषां जीवनं परं पावनं यज्ञहेतुश्च पयस्नानार्थमर्पितं भूर्भुवस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः पयसा स्नानं समर्पयामि हरिः ओम् ॐ हरिः ॐ द्रुपदादिविमूषानः स्यन्नः स्नातुम्बलादिविपूतं पवित्रेणेवाज्य मापः शुन्धन्तु मेनसः भूर्भुवस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः शुद्धोदस्नानं समर्पयामि हरिः ॐ दधिक्राव्नो अकारीखं दिशनो रस्वस्य वाजिनः सुरविदो मुखाकरत्रण आयुगङ्खीतारीखता पयसा सुसमुद्भूतं मधुरावलं शशिभ्रं दध्यानीतं मया देव स्नानार्थं प्रति गृह्यतां भूर्भुवस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः दधिस्नानं समर्पयामि हरि ओम्
ओम इमं मे गंगे जमुने सरस्वती सुदिशो सचता परुष्णिया अशिक्निया मरुद्भिदेवितस्तया दीकिये शृणुया सुखो मया मुर्भस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः शुद्धोदस्नानं समर्पयामि हरिः ओम ओम घृतं मिक्षे घृतमस्य यो निर्घृते श्रुतो घृतं वश्यधामः अनुक्वधमावः मादयस्व स्वाहा कृतं बृखव वक्षिहव्यं मा ॐ घृतं घृतपावानः पिबत वशां वशा पावानः पिबतां तरिक्षस्य विदसि स्वाहा दिशा प्रदिशया दिशो विदिश उद्दिशो दिग्भ्यः स्वाहा नमनी समुत्पन्नं सर्वसन्तोषकारकं घृतं तुभ्यं प्रदास्यामि स्नानार्थं प्रतिगृह्यतां पूर्वस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः कृतस्नानं समर्पयामि हरिः ओम् ओम आपो अस्मान्मातरः शुन्दयन्तु घृतेन नो घृतवः पुनन्तु प्रवहन्ति देवी रुदिदाभ्यः सुशिरा पूतयेमि ओम भूर्भस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः शुद्धो दक्षिणानं समर्पयामि हरिः ओम ओम मधु वातादिदायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्विर्नः सन्तोषधी मधुनक्तमुतोषो मधुमदपार्थिवगुंरजः मधुद्यौरस्तु न पिता मधुमान्नो वनस्पते मधुमामस्तु सूर्यः महादीर्घावो भवन्तु नः पुष्परेण समुद्धूतं सुस्वादिमधुरं मधुः तेजः पुष्टिकरं दिव्यं स्नानार्थं प्रतिगृह्यतां भूर्भस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः मधुस्नानं समर्पयामि हरिः ओम ओम आपो अस्मान्मातरः सुन्दयन्तु घृतेन नो घृतवः पुनन्तु विश्वगुंहिरिप्र प्रवहन्ति देवी रुदिदाभ्यः शुचिरा पूतयेमि ॐ भूर्भस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः शुद्धो दक्षिणानं समर्पयामि हरिः ओम ओम अपागुं रसमुद्वयसगुं सूर्ये सन्तगुं समाहितं आपागुं रसस्य यो रसस्तं गृह्णाम्युत्तममुपयाम गृहीतोषीन्द्राय त्वा दुष्टतमं माइक्षुषार समुद्भूतं शर्करां पुष्टितां शुभां मलापहारिकां दिव्यां स्नानार्थं प्रतिगृह्यतां भूर्भस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः शर्करा स्नानं समर्पयामि ॐ मापोष्ठा मयोद्भवस्थानौर्जे दधातनमहेरणाय चक्षसे जो वः शिवतमोरसतस्य वा जयते हनः उशतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामव यस्क्षयाय जन्मथा आपो जनयथा च नः पूर्वस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः शुद्धो दक्षिणानं समर्पयामि हरिः ओम् ओम पंचनद्यः सरस्वतीमभिजन्ति सस्रोतसः सरस्वती तु पंचधा सो देशे भविष्यदितः पंचामृतं मया नीतं पयोदधिकृतं मधः शर्करा च समायुक्तं स्नानार्थं प्रतिगृह्यतां भूर्भस्वः श्रीशाम्ब सदा शिवाय नमः पंचावस्नानं समर्पयामि हरिः ओम ओम इमं मे वरुणस्रुति हवमद्या च म्रीडया त्वामवस्युरा च हे ओं भूर्भस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः शुद्धो दक्षिणानं समर्पयामि हरिः ओम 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 जाः फलिनीरजा अफला पुष्पायाश्च पुष्पिरेः बृहस्पतिर्पशुस्तास्ता नो मुञ्चन्त गुंहसः इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सफलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मने ॐ भूर्भुवः श्रीशाम्ब सदा शिवाय नमः फलो दक्षिणानं समर्पयामि हरिः ओम इमं मे वरुणस्रुधि हवमद्या च मृडय वामवस्युरा च हे ओं भूर्भुवः
श्रीशाम्ब सदा शिवाय नमः शुद्धो दक्षिणानं समर्पयामि हरि ओम ओम अग्गुंशुनहते अग्गुंशुः पृच्छतां परुखा परुः गन्धस्ते सोममतु मदाय रसो अच्युतः ओम गन्धर्वस्त्वाभ्रवसुः परिदधातु विश्वस्यारिष्टै यजमानस्य हृदयीरिताम्बुर्वस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः गन्धो दक्षिणानं समर्पयामि हरि ओम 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 ततो विराजयायदा विराजो अधिपूरुखः स जातु अत्यरिच्यत पश्चात् भूमिमथो पुरः ओम चन्द्रां प्रभाषां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामुदारां तां पद्मनेमिं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्वेणस्य तां त्वां वृणामे अद्य वोचैधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिकक अहिंस सर्वान् दम्भयन् सर्वजातु धान्योद्धराची परासुवा ओम महाविद्या महामाया महामेधा महाश्रुते महामोहा च भवती महादेवी महासुरी ओम भूर्भुवस्व श्रीशाम्ब सदा शिवाय नमः शुद्धो दक्षिणानं समर्पयामि हरि ओम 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 भू ओम भुवः ओम स्वाव नमस्ते रुद्रमन्यवौरोदैखवे नमः वाभ्यामुदते नमः जादेरुद्रशिवा तनुर्घोरा पापकाशीतया नस्तनमाशन्तमया गिरिशन्ताभिजातसीः जामिगुं गिरिशन्तहस्ते विमर्खस्तवे शिवाङ्घ्रददां कुर्माय पुंसीः पुरुखं जगदा शिवे नवशचात्वा ग्रीशाक्षा वदामसि यथा नः सर्वमिद्जगदयक्ष्मगुं सुमना असदद्यौषधियुक्ता प्रथमो दैव्योऽभिकका सर्वान् च भजन् सर्वा जातु धान्य धराचीः परासुवसौजस्ताम्रो वरुणोतबृहश्यमङ्गलः जैशैलं रुद्राभितो दिक्षुसिताः ससौवैका उमेरैमहेशौज्योश्चर्पति नीलग्रीवो विलोहिता उदयिनं गोपादृशन्नदरन्दार्य सदिष्टोमृयादिदं नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय वीरुखे अथो जयशतमानोऽहं तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्तभुवयोरार्तिनोर्ज्यां माया शरेहसैकवः पराता भगौ विद्यन्दनुकवर्दिनो विशल्यो बाणमामुदानेशन्यस्याैकवया वृषलिखं गदे जाते मेरुष्टमहस्ते बभूवदे तनूतयाश्मान् विश्वदत्तमयक्ष्मया परिभुजा परितेदं मनोहेतिरस्मां प्रक्तु विश्वतातो जयिकुदिस्तवारे अश्मन्दिरे इदम् अवदधष्टवं सहस्राक्षते उदे निषेधशल्यानां मुखाशियो नासुपनाभो नमस्तायुधायाना तदाय दृष्टवे उभाभ्यामुददेनो वा उभ्यामुदधनमानो महानुदमानो वल्वगं मानव क्षन्तमानो विदं मानो वदीविदं मोदमादं मानः प्रिया तन्नो रुद्रीकमानस्तो केतनयमानायुमानो गोकुमानस्वे गुदीरिकामानो वीणानुद्रभामिनो वदीरे अभिमन्तसमित्वा वा मयेवनो हिरण्यवाभिषेणान्यदिनान्यपदे नमो नो वृक्षेभ्यो दिगेजव्या मयूनांबदे नमो नमः सकुंजलाय द्विमदे पथीनांबदे नमो नमो हरिकेशायुष्टानांबदे नमो नमो बहुषाय व्याजन्नानांबदे नमो नमो भविष्यते जगदांबदे नमो नमो रुद्राय दायिने क्षेत्राणांबदे नमो नमो असूदाय अंत्यवनानांबदे नमो नमो रोहिताय स्तपदे वृक्षाणांबदे नमो नमो भुवन्दे वारिवस्कलाय योगदीनांबदे नमो नमो मंत्रदेवाण्याय कक्षाणांबदे नमो नमो उद्दैवोखाय तन्दै देवतीनांबदे नमो नमः कृष्णाय दयादावदे तत्वनांबदे नमो नमः शमानाय निव्यादिनाव्यादिनीनांबदे नमो नमो निगंगले उवायस्ते नानापदे नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानांपदे नमो नमो वञ्जते परिवञ्जते स्थायुनामदे नमो नमो निगङ्गलै गुदिपदे तस्कराणापदे नमो नमः श्रीगायुजिहांशदांपदे नमो नमो श्रीमदेव नक्तञ्चरविगन्नानांपदे नमो नमो भूषणीकिरे गिरिजराय पुण्यानांपदे नमो नमः युगमदेव धन्महायुतो नमो नमः तन्मानेभ्य हरितानेभ्यो नमो नमः आयच्छद्भ्यो नमो नमो श्रीविद्यभ्यो नमो नमः स्वपदयो जागभ्यो नमो नमः शयानिभ्ययासीनेभ्यो नमो नमः तिष्ठद्भ्यो धावभ्यो नमो नमः सभापतिभ्यो नमो नमो शिवेभ्यो शुभदिभ्यो नमो नमः व्याधिभ्यो विधन्तिभ्यो नमो नमो गुणाभिस्त्रिगुणदिभ्यो नमो नमो गणभ्यो गणपतिभ्यो नमो नमो व्रातभ्यो व्रातपतिभ्यो नमो नमो गृहभ्यो गृहपतिभ्यो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो नमो नमः सेनाभ्यो सेनानिभ्यो नमो नमो रथिभ्यो रथिभ्यो नमो नमः क्षत्रिभ्यो संग्रहीतेभ्यो नमो नमो माध्भ्यो अर्भकेभ्यो नमो नमः सभ्यभ्यो रथकारिभ्यो नमो नमः कुलालिभ्यः कर्मालिभ्यः नमो नमो निगादिभ्यः पुंजिष्ठिभ्यः नमो नमः अश्वनिभ्यो मृगयुभ्यः नमो नमः अश्वभ्यः अश्वपतिभ्यः नमो नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च श्रीकण्ठाय च नमः कपर्दिने च विगकेशाय च नमः सहस्राक्षाय शतधन्वने च नमो गिरिशयाय च
जिमिविष्ठाय च नमो मीरुष्टमाय च कुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धाय समृद्धे च नमो उग्राय च प्रथमाय च नमः आशवे च आजिदाय च नमः शीघ्राय शिव्याय च नमो उर्म्याय च आपस्वन्याय नमो नादेयाय च द्वितीयाय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च अपरजाय च नमो मध्यमाय च अपगल्भाय च नमो जघन्याय च बुद्ध्याय च नमः शोभ्याय च प्रसर्याय च नमो याम्याय च म्याय च नमः श्लोक्याय च अपशन्याय च नमो उर्वर्याय च खल्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः स्लवाय च पुष्रवाय च नमः याशुभेनाय चाशुधामशूराय च वेदिने नमो ब्रह्मिणे च गवजिने च नमो ब्रह्मणे च प्रभुजिने च नमः श्रुताशुषेनाय च नमो दुन्द्व्याय च आनन्याय च नमो दृष्णवे च प्रमुषाय नमो निकङ्गणे च कुधीमते च नमः तीक्ष्णे कवे चायुधने च नमः स्वायुधाय च सुधा नमः सुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च नित्याय च नमः कुल्याय च सरसे नमो नादेयाय च वैजन्ताय च नमः कुप्याय च वट्याय च नमो विद्राय च तप्याय च नमो विद्याय च विद्युत्याय च नमो वृक्षाय च वृक्षाय च नमो वात्याय च रक्ष्म्याय नमो वास्तुव्याय च वासुवे नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च नमः संगवे च पुष्पदे च नमो उग्राय भीमाय च नमो ग्रीवदाय दूरेवदाय नमो हन्त्रे शनिशे नमो ऋषिभ्योरिकेशव नमस्ताराय नमः शम्भवाय च वयोभवाय च नमः शङ्कराय महेश्वराय नमः शिवतराय नमः पार्याय च वार्याय नमः प्रतनाय च उत्तरणाय च नमः तृतीयाय च कुल्याय च नमः सर्प्याय च फिन्याय च नमः सिकत्याय च प्रवाहाय च नमः कीपुंशिलाय च क्षाणाय च नमः कवर्धिनीय च पुलस्त्यै च नमः हिरण्याय च प्रपथ्याय च नमः वृद्ध्याय च गोष्ठ्याय च नमः स्थल्भ्याय च गयजाय च नमः हृदयाय च विक्र्याय च नमः काट्याय च गौवरिष्ठाय नमः सुप्याय च हृत्याय च नमः पागुंसप्याय नमः लुप्याय च लुप्याय च नमः उर्व्याय च उर्व्याय च नमः प्रणाय च प्रसदाय च नमः उद्गुर्मानाय च अभिमते च नमः आकीदते च प्रकीदते च नमो इषुकृभ्यो नमः कृपजो नमो नमः अकिर्केभ्यो देवानागुणदिभ्यो नमो विशेषभ्यो नमो विषन्नमादेवद्रापे अन्धसपदरिद्रनीलोहितया सम्प्रयानामेकां पशूनामावेर्मारुण्णोजर किञ्चनामो रुद्राय तवदेकवर्देश वीराय प्रबलः महिमति यथाश्रम सद्विपदे चतुपदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन् नातुरं मजाते रुद्रशिवातनो शिवारुद्रवेगये तयानोमरे जीवसे पैनो रुद्रस्य हेतिभृत् परित्वेकस्दुर्मतिर्गायोऽवस्थि नाम खवतव्यस्तनुकमीररवसुकायतनयाय मिरमेरुष्टम शिवतम शिवो न शुभना भव परमे विचायुधनिधाय कृतं वसानाच पिनाक विदाग विहृद्रविलोहित नमस्ते सुभगजास्ते सत्रं हेतयो नमसनि बन्धुदा सहस्राणि सर्वभाव सहेदासामि सर्वोपराजि नमः संख्याता सहस्राणि रुद्राधिपो देगागुं सत्रयोजनन्मय अश्विनोत्तरन्तरयो देगागुं सत्रयोजनन्मय नीलग्रीवासित मन्त्रादि मूर्धपति देगागुं सत्रयोजनन्मय नीलग्रीवासित मन्त्राचर्वाद क्षमाचरा देगागुं सत्रयोजनन्मय जीवभूतानां अधिपति विकास कवर्धे देगागुं सत्रयोजनन्मय जीवधाम प्रतिरक्ष ऐलिविद आयुर्युध देगागुं सत्रयोजनन्मय तीर्थान प्रचंड देगागुं निखंड देगागुं सत्रयोजनन्मय यन्ने विदति वाद्य विदोजनान देगागुं सत्रयोजनन्मय एतावन्तश भूयागुं सचरिसूद्राविदस्ते तेघागुं सहस्रयोजनविधन्मायतनोऽसि नमोऽस्तुभिर्व्योजेति विजयकाम्बरकमिकोतेभ्यो दशप्राचीर दशदक्षिण सपतिचीत सूदिचीत नमस्तु ते नमन्तु ते नमर्यन्तु विष्णुमेखाञ्जमिदं नमस्कृतिविजयन्तरिषि जेघां वातैवतेभ्यो दशप्राचीर दशदक्षिण दशप्रतिचीत सूदिचीत सोदवातेभ्यो नमस्तु ते नमन्तु ते नमर्यन्तु विष्णुमेखाञ्जमिदं नमस्कृतिभ्यो जयन्तरिषि जेघां वातैवतेभ्यो दशप्राचीर दशदक्षिण दशप्रतिचीत सूदिचीत सोदवातेभ्यो नमस्तु ते नमर्यन्तु विष्णुमेखाञ्जमिदं ॐ स्वः ॐ भुवः ओम भू हरि ओम ओम नमः शंभवाय च मयूभवाय च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर बम बम शिव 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 शिव